जी नाज़रीन, करमपुर मां सां आम ख़बर जी आगाही शेयर कंदा हलूं। करमपुर भरिसां शबीराबाद करमपुर पुलिस जी मुबैना फायरिंग में नौजवान गुलाम हुसैन जाफ़री ज़ख़्मी थी पियो। ज़ख़्मी नौजवान खे पुलिस इलाज लाइ अस्पताल मुंतकिल कयो। नौजवान ज़ख़्मनि जा सूर न सहंदे सखर जी हिरा अस्पताल में फ़ौत थी वियो। जाफ़री बिरादरी जा सवें माण्हू करमपुर थाणे अॻियां गॾु थी विया। जाफ़री बिरादरी जे मछरियल माण्हुनि इल्ज़ाम हणंदे मीडिया आॾो दाईंदे चयो त असांजा ॿ नौजवान गुलाम हुसैन जाफ़री, अब्दुल जब्बार जाफ़री ऐं हिकु नींगर सांगड़ खां मोटरसाइकिल ज़रिए ॻोठु मोहम्मद अमीन जाफ़री अची रहिया हुआ त करमपुर भरिसां शबीराबाद थाणे जी हद मंधाणी पुलिस चौकी वटि मोटरसाइकिल न रोकण तां पुलिस फायरिंग करे ॾिनी, जंहिंजे नतीजे में नौजवान गुलाम हुसैन जाफ़री शदीद ज़ख़्मी थी पियो। पुलिस ज़ख़्मी नौजवान खे पाण सां गॾु खणी वई। ओॾां राब्तो करण ते करमपुर पुलिस ॿुधायो त ॾोहारनि जे इतलाह ते पुलिस पार्टी इलाइक़े में लॻल हुई। पुलिस ऐं ॾोहारनि में फायरिंग जी ॾे वठि थी। ख़बर न आहे कंहिंजी गोली नौजवान खे लॻी। पुलिस मौक़े तां नौजवान खे इलाज लाइ अस्पताल मुंतकिल कयो ऐं नौजवान फ़ौत थी वियो। ॿिए तरफ़ मिलियल ॼाण मूजिबि पुलिस ज़ख़्मी नौजवान खे इलाज लाइ सखर हिरा अस्पताल मुंतकिल कयो। नौजवान ज़ख़्मनि जा सूर न सहंदे सखर हिरा अस्पताल में फ़ौत थी वियो। रब्ता करण लाइ ॾिसंदा रहो GTN वेब न्यूज़ करमपुर। छा मसलो थियो साईं? साईं हे सांगड़ को वापस आया पे दावत ते विया। सांगड़ ओॾों थी मोटिया आहिनि, 4 मोटरसाइकिल ते आहिनि, 9-10 मुड़ुसनि असांजा चिंता ॻोठ मोटिया मांधाणी करमपुर थाणे जे हद मांधाणी उते असांजे मुड़ुस खे ज़ख़्मी कयो पुलिस वारनि ऐं उनखे लापता करे छॾियो। लाइ काॾे खणी विया आहिनि। गुलाम हुसैन ज़ख़्मी आहे, अब्दुल जब्बार ऐं छोकिरे नंढे जो नालो छा आहे? अली दोस्त 10 सालनि जो, 8 सालनि जो ऐं लियाकत अली। इन्हनि खे लाइ काॾे खयो असांखे ख़बर नथो पए। असां करमपुर थाणे ते खणी आयासीं। अञा हिन टाइम ते असांखे उहे मिलनि नथा। ॻोठ मोहम्मद अमीन खान जाफ़री जा असांजी इहा ई अर्ज़ु आहे त सरदार साहब मीर शबीर अली खान, मीर महबूब अली खान खे अर्ज़ु आहे त असां सां इंसाफ़ कयो वञे। SP साहब खे बि असांजी इहा ई अर्ज़ु आहे त असां सां इंसाफ़ थिए। छो असां सां ज़ुल्म थिए थो? असां शहर जा माण्हू, सॼा पुलिस वारा या उथी वेठे वारा माण्हू, इज़त वारा माण्हू, बेज़दा माण्हू न आहियो जो असांखे घटि में घटि उन्हनि खे इंसाफ़ असांखे खपे थो। असां ते एतिरी अर्ज़ु आहे।